जिया नोड़ा गे, कया नोड़ा गे, एड़पा पल्ली राजी पार्टी, ख़द्द ख़र्रा अयंग बंग भाई बहिन संगे साथी राजी पार्टी होरमर गे, दव जिया गे, मानी जिया गे, नंगा गे ओहमा बिनती पाड़ा खतरी गे इसन बरचका रअदत। हे एंग्है अयंग बंग भाई बहिन बगरो, मानिम नीम बेमार सेमार रअदर, दुख तकलीफ ती रअदर, पैसा कौड़ी कमाबअदर, एड़पा पल्ली नू पैसा पैड़ मा रई, हुरमी तरह की विपत्ति संकट बरई, ई अड्डन ती हजारों लाखों आलर गही दुख और विपत्ति दूर मना लगी रई। मानी जिया ती नीम धर्मे चाला आयन गोहरारओर, मानिम निम्है दुख विपत्ति दूर मनो कालो। अवंगे इसन दू दाना, ओन दाना जे भी प्रसाद के रूप नू आपदा तीखिल ख़क्खरो, अम्म ख़क्खरो, इस्ता पवित्र जल, अदिन जरूर नीम होअर के कालके, और सालों भर एड़पा नू अदिन उइके। जब नेका गेम जार बुखार बरओ, एड़पा नू किसी तरह के दुख तकलीफ बरओ, कोई पूजा पाठ मनो, इस्ता पवित्र अम्मेन जरूर अइय्या मिलाबआ के। दवाई ओनो मोख़ो बके भी इस्ता अम्मेन धर्मे चालन याद ननर के, इस्ता पवित्र अम्मेन चिके, जैसा कि नंगा चाला ता अम्मेन चिदत। चाला नू जब नंग पूजा नन्दत आद हूँ अम्म पवित्र मनी काली। अवंगे इस्ता कन कन जरी राजी धरती नंग्है धर्मे चाला आयो हिके, नंग्है भैया बहिनर गे जनमार का अड्डा हिके। अवंगे नंग प्रेम ती, दुलार ती, दया ती, मानी जिया ती, अक्कु नंग अनादि बिनती नंगा गे ननोत तो फिर ओंगोन ख़ेख़लन कप्पड़ की जय धर्मे ननोत। जय धर्मे। जय धर्मे। जय धर्मे, हे सत धर्मे, हे आदिशक्ति, हे चाला आयो, मानिम निंग्है मइय्याँ अकय रई, नीनिम ख़ेख़ेल, मेर्ख़ा, चंदो, बीड़ी, पेनको, ताका अम्म, मन्ने मास, सन्नी कोहा, जिया जिंदुन एम अलख़तरिन सिरजन ननर की पोसआ, बरदआ लगदय, आशीष, दुआ चिआ लगदय। हे सत धर्मे, दया नना, एम निंगन मोधरर के ऊखा गही डहरे नू बेड़ारकम रअदम। हे सत धर्मे, सुग्गे नना, एम्है जियन ता कस्सा, हिसगा, पुटगा, खड़ना, नुड़ना, बेईमान, शैतान, नाद मुदई, मलदलोरन, होरमन तरकोटे ननर की निंग्है सत धरम, बेला जोड़गर, चोन्हा शांति, खोड़हा चिअर की ई सौंसे राजी नू निंग्है राजी, गोंडी राजी, चाला राजी मना नेकआ। हे सत धर्मे, एम नदन अलख़दम गही बिनतिन मेना, एम मइय्याँ एख़ नना, सहाय मना। जय धर्मे, जय चाला। होरमर धरतीन कप्पर की गोड़ लगोच। जय धर्मे। हे।